नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कंहिं ख़बर ॾींदा हलूं त उमेर रुबाब मीडिया सां ॻाल्हाए रही है। हिन चयो आहे त हीउ केस सॼे सिंध जो आहे। अदालत मां इंसाफ़ जी उम्मीद आहे। कॉग्निजेंस वारी पॉइंट ते आर्ग्यूमेंट्स थिया आहिनि, जंहिंमें 11 तारीख़ ते फ़ैसिलो रिज़र्व कयो वियो आहे ऐं जज साहब जेको आहे सो आर्ग्यूमेंट्स ॿिन्ही पार्टीज़ जा ॿुधा। ऑनरेबल कोर्ट्स ते यकीन आहे ऐं इन जे करे 3.5 साल थी विया आहिनि असां कोर्ट्स जा चकर लॻायूं पिया था। अॼु फाइनली 3.5 सालनि में आर्ग्यूमेंट्स अॼु कंप्लीट थिया ऐं जेको आहे सो जज साहब फ़ैसिलो रिज़र्व कयो आहे। 11 तारीख़ ते इंशाल्लाह प्रेज़ेंट हूंदासीं ऐं उमेद आहे त पाकिस्तान जूं अदालतूं जेके आहिनि मज़लूमनि जे लाइ हिकिड़ो ई इहो प्लेटफॉर्म आहे, मज़लूमनि जे लाइ हिकिड़ो ई दर आहे जितां असां इंसाफ़ जी उमेद रखूं था ऐं इंसाफ़ असां वठी वेंदा आहियूं। सो यकीनन हिन केस में बि इंसाफ़ थींदो। जवाबदारनि जे वकील जेको आहे इहो आर्ग्यूमेंट कयो त किथे बि एतिरनि सालनि में इन्वेस्टिगेशन खे फ़िरियादी धुर चैलेंज न कयो, किथे का दरख़्वास्त न ॾिनी जंहिंमें बुरहान चांडियो वञे करणी चइबी। लॉयर साहब ख़बर न आहे त हू आर्ग्यूमेंट्स में कॾहिं कॾहिं इररिलेवेंट पॉइंट्स ते बि अची पिया वञनि, पर ठीकु आहे, एज़ अ प्रैक्टिसिंग लॉयर हुननि ठीकु आहे जेका बि ॻाल्हि चई असां पर पंहिंजी ॻाल्हि मां जीअं तव्हां पुछो था त क्लियर इहो कंदमि त असां ज़ाहिरा हाई कोर्ट में वियासीं। हिननि जेको ट्रायल कोर्ट हिननि ॿिन्हिनि भाइरनि खे रिलीज़ कयो, हाई कोर्ट में असां चैलेंज कयोसीं त असां इन शइ खे नथा मञूं, असां इन शइ खे कॾहिं बि एप्रिशिएट नथा कयूं, असां एग्री नथा कयूं। तॾहिं हाई कोर्ट बुरहान जी बेल कैंसिल कई आहे ऐं जेको आहे सो बुरहान खे ऐं सरदार खे ॿिन्हिनि खे जॉइन कयो केस में। सो इहे शयूं जेके आहिनि कोर्ट ही डिसाइड कंदी। इंशाल्लाह उम्मीद आहे त इंसाफ़ थींदो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।